तो मोर ससुर ला दर्शन करवाए ले जात हूँ किशनपुर। कैसे गा, जाबे गा? खुश हे हमर बाबू। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, भाई मन भी आ गए साथ में। तो संगवारी हो, फाइनली हम पहुंच चुके हैं संगवारी किशनपुर। और यहाँ देख सकत हा, गाड़ी के पूरा भरे हो जाए हे। और हमारे साथ में भी भाई मिल गए सब्सक्राइबर। हेलो हाय बोल दो भाई। ये देख सकत हा, एमन हमर लाइन से पीछे रहिस हे जतका जनता, अउ अभी आगू में आ गए। ये अन्याय। जनता था पापा जी लाइन में हे, बाकी नारियल ला धरा दे पापा जी ला, अभी दर्शन करही। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट संगवारी हो 19 दिसंबर 2022, हमर परम पूज्य गुरु घासीदास बाबा के जयंती मना डारेन, अउ आप मन देखे हो ओकर ब्लॉग भी, ठीक है। तो चलो, आज रोशनी का का करत हे, खाना पीना शायद पका डारे हे। काफी लेट में उठे हूँ, काबर गुरु घासीदास के जयंती बसना और सरायपाली गे रहे, जो शोभा यात्रा रहिस, तो हाथ पैर बहुत दुखत रहिस आज, तो थोड़ा लेट में उठे हूँ, खाना पीना पका डारे। और रोशनी बाहर में बेटी अउ पापा है ना, घाम तापत हे। चलो दिखात हूँ आप मन। तो संगवारी हो, देख सकत हा, काबर मैं काफी लेट में उठे हूँ आज, ओकर वजह से पापा भी खा डारिस भात कहत हे, रोशनी भी खा डारे, ये दे खाए बैठ गए, देख सकत हा, ये दे मोला दे नहीं है, बाप बेटी खा डारे हे तनिया के, अब मैं भूखा अभी। अब कैसे चट चट मारा, देखा दे खीर, उहे के खीर हे, जयंती के। तो जयंती के खीर बाँचे रहिस हे, लाने रहिस हे। पूड़ी वो लाने रहिस हे। ये दे पूड़ी संगवारी हो। ब्लॉग में देखे हो दिन के पूड़ी, शायद नहीं देखे है काय, दो तीन ठो पूड़ी खाए रहे मैं, चटनी है। तो चलो मैं भी अब ब्रश व्रश घसथा जी, मोला भी भूख लागत है, फटाक से तहन खाबो। तो संगवारी हो, ब्रश ला घिस डारे दांत में, ठीक है। और घिसे के बाद ये रोशनी मोर बर खाना निकाल डारे हे, का चटनी है और भाजी, लाल भाजी। तो चलो खाना ला हजम करथों मैं ह। तो संगवारी हो, अभी अराउंड 10 बज चुके हैं संगवारी हो। अचानक से कहीं जाने के प्लान हो गया और देख सकत हो पैंट शर्ट पहन के रेडी हो चुके हैं। और रोशनी बेचारी बुता काम करत हे, मुड़ कान ला बांधे हे और पापा जी ये देख सकत हो, तो पापा जी ला ले जात हा घुमाए बा। आप मन ला पता भी होही, पाँच छह ठो ब्लॉग बनाए रहे किशनपुर के। तो मोर ससुर ला दर्शन करवाए ले जात हूँ किशनपुर। कैसे गा, जाबे गा? खुश हे हमर बाबू। अब मोर पापा भी जहूँ कहत हे, पर का करबे, आज भीड़ हे। और ठीक है, तो आने दिन जहूँ कहत हे, तो जही वो भी दर्शन करे बर। तो चलो फिलहाल हमन जात हन अभी फिलहाल, चलो आगे आप मन बने रहा। संगवारी हो, अभी बासी पहुँचने वाला हन और यहाँ बगल में टंकी में पेट्रोल डला ले हन 200 के, ठीक है। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, मैं फोर लेन आगे चुके हूँ, जहाँ बसना ये जाथे हम, बसना, सांकरा, पिथौरा और रायपुर, ठीक है। तो अभी फोन आ गए एक जी रिश्तेदार के, ता रुक गए हूँ, तो ओकर थोड़ा ब्लॉग बना लेता हूँ, पापा जी तो बैठे हैं। तो चलो आप मन सीधा बने रहो, मिल। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, भाई मन भी आ गए साथ में। आप जो देखे हो ये तो मन जाने, हाँ, बात नहीं, आप नहीं जाने। तो संगवारी हो, हमन बलगीडीह पहुंच गए हन, यही रास्ता वाला जाथे किशनपुर। हमेशा तो बताता था, ज्यादा कुछ आप मन ला नहीं बताओ, तो भी नया नया व्यूअर आत रहथे भाई, तो समझाना मोर काम। ये देख सकत है रायपुर साइड के रोड है, और ये रोड से अभी आए हैं सरायपाली, ठीक है। तो साथ में भाई मन भी आ गए, तेजू भाई, अरुण भाई, ठीक है। मोर पापा भी है, तो कनो बाहर से ढंगे। तो चलो गाड़ी चालू करथन और निकलथन यहाँ से 15 किलोमीटर लगभग अउ हे किशनपुर। तो संगवारी हो, फाइनली हम पहुँच चुके हैं संगवारी किशनपुर। तो यहाँ पर किशनपुर में जैसे पहुँचे हैं, तो यहाँ पर भोलेनाथ शिवलिंग पर चढ़ाए हुए, यहाँ पर नारियल, अगरबत्ती और दूध, ठीक है। तो दाई है ना, 20 रुपया में एक मोला फ्री दिसे दूध, आप मन ला नहीं दे भाई सब झिन ला, ठीक है। तो ये दे मोर पापा जी ये दे, ठीक है। तो यहाँ पर काफी ज्यादा भीड़ चलत हे, आज सोमवार है। तो चलो आप मन ला थोड़ा यहाँ के नज़ारा बतात हूँ मैं आसपास के, ओकर बाद अंदर चलबो ये रास्ता से। तो संगवारी हो, देख सकत हे रास्ता वाला भी आए हन। अब नया नया व्यूअर बनाना पड़थे, पुराना व्यूअर तो मोर जानत होही। और ये रास्ता पर चलबो शिवलिंग, जहाँ पर शिवलिंग प्रकट होए किशनपुर में। और ये वाला ये जाथे किशनपुर गांव, ठीक है। और वो देख सकत हे कार जाथे, वहाँ से भी एक रास्ता है। तो ये जगह दो रास्ता है, ये जगह दो रास्ता है, ठीक है। संगवारी हो, थोड़ा आगू अउ आगे हम हैं, गाड़ी ला रोक रोक के आप मन ला बताना पड़त हे। तो देख सकत हे काफी ज्यादा कार है, ठीक है। और एक देख सकत हो आप मन, काफी ज्यादा गाड़ी है, आगे में भी है, ठीक है। तो चलो रुक रुक के आप मन ला बतात चलथों मैं। तो संगवारी, थोड़ा आगे आए के बाद बाइक यहाँ रख दे हूँ, काफी ज्यादा भीड़ है। देख सकत है कुछ इस प्रकार से ये जगह, पहले में कुछ नहीं रहिस संगवारी हो, अब अभी के डेट में देखो पूरा मेला कस लगे, जगह जगह देख सकत है। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, वो वाला रास्ता अब रास्ता बन गे हे, आपसी आए के कहत हे, और ये रास्ता सीधा जाए के कहत हे। तो देख सकत हव संगवारी, कुछ इस प्रकार से भीड़ हे, जगह जगह ठेला। पहले भी जतका मोर ब्लॉग देखे हो तेमे ये कुछ सारा आप मन ला देखे बर नहीं मिले रहिसे, काबर पहले ओतका ज़्यादा भीड़ लगत नहीं रहिसे। तो देख सकत हो संगवारी हो, कुछ इस प्रकार से दुकान के पूरा, जहाँ भी देखो तहाँ। और यहाँ देख सकत हो गाड़ी के पूरा भरे हो जाए हे। संगवारी हो, आप मन देख सकत हो काफ़ी ज़्यादा भीड़, ओ रुक जगह जाना हे। अउ अतका ज़्यादा भीड़, पता नहीं 1-1.5 घंटा लागही। ये देख सकत हा, पापा लाइन में लग चुके हे, ये दे। अउ अतकी ज़्यादा भीड़ तो देख सकत हा, काफ़ी समय लगही दर्शन करे बर, बहुत मेहनत लगही। तो संगवारी हो, अभी हमर पापा लग गए, देख सकत हा भीड़ में। और अभी तो भीड़ ला अपन बताए कतका ज़्यादा भीड़ हे तेला, कम 20-25 मिनट अभी इस जगह लग गए नहीं है ज़्यादा, 4-5 पाँव उसाले अंदन बस यही जगह। और हमारे साथ में जी भाई मिल गए सब्सक्राइबर, हेलो हाय बोल दो भाई। ये देख लो, बहुत ज़्यादा हमारे पीछे में भी पूरा। दोस्तों नमस्कार, मैं हूँ घनश्याम। अरे देखो, एक दोस्त है, बता दो थोड़ा। यूट्यूब चैनल है सफर भारत करके, अभी मैं भी जस्ट अभी 5 मिनट पहले पहुंचा हूँ। हाँ, तो थोड़ा इस भाई का चैनल भी सब्सक्राइब कर देना। देख लेना, मेरा भी चैनल सफर भारत करके है। हाँ, सफर भारत करके नाम है यूट्यूब चैनल, सर्च कर लेना, ठीक है, और देख लेना। तो संगवारी हो, देख सकत हा, काफ़ी ज़्यादा भीड़ हो गई, वहाँ के लगे रहे। और आधा जे आदमी मन ना घुसबो कहिके चल दे रिस ओ जगह, बाकी ना घुसन नहीं दिस, लाइन में लगो, लाइन में लगो कहिके चिल्लात हे माइक वाला हा। तो अब समझ आइस जनता ला, देख सकत हा, जतका जी आत हे, वो लाइन में लगत हे, साइड में देख सकत हा। हमार पीछू में भी काफ़ी ज़्यादा भीड़ है। कहाँ कहाँ के भैया आप मन जी? कहाँ के बता जी? ठाकुरदिया कला। दिया, ठाकुरदिया के हस? ई ठाकुरदिया? बिलर। बिलर? अउ ते जी? बोर्रा पटेल। बोर्रा पटेल, बहुत दूर। का में देखे रे? कैसे जाने ला? ये हमर गाँव के मन आते या? बताइस से जाने हस? हाँ। यूट्यूब से नहीं जाने हस? नहीं, वो बाद में देखे। बाद में देखे हो? तो चलो भाई, पूछ ले हन, हमर साथी रही दू जी ये जगह ते मन ला, कहाँ के ते मन ला। तो संगवारी हो, देख सको काफी भीड़ है, बाकी हमन तो लाइन में लगे हन। फिर दाई मन, बहनी मन देख सकत ह कहाँ बहुत ज्यादा जनसंख्या में आउट एरिया से जात हे दर्शन करे बर। बाकी हमन ला दर्शन मिलही कि मिलही कोन जानी, मैं नहीं जानो। तो देख सकत अतकी ज्यादा मेहनत करत हन और लाइन से लगे हन ताकि कोई ला तकलीफ मत होए के। बाकी अभी देखे हो, अभी दाई बहनी मन पहली ला होशियारी मार के चल देथे दर्शन पाबो के। अब बहुत ज्यादा जात हे हम, ठीक है। तो काय करबो, चलो जवइया मन ला जान दो भाई, अब धीरे धीरे जाबो हमन। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, पहुँचने वाला हन, 2 बजने वाला है। ये देख सकत हा, ये मन हमर लाइन से पीछे रहिस हे जतका जनता, अउ अभी आगू में आ गए। ये अन्याय है, जनता मन भी नहीं समझे भाई ये बात ला। देख सकत हन, काफी देर से लाइन खड़े हन ये जगह, ये देख सकत हा पीछे भी, लेकिन पीछे के आदमी मन आके ठुसा जात हे जगह। देखो, ये मन ला भी समझ होना चाहिए। अब वही मन जाने कैसे करही तेला। हमन लाइन में लगबो भाई, काय करबो। और नारियल के झिल्ली भी निकाल देन, ओ जगह भीड़ में निकालत भी नहीं बने। तो देख सकत हा, और एक ला भी देख सकत हा, थोड़ा पहुँचने वाला हन, काफी ज्यादा है। अब आधा दर्शक मन तो लाइन ला टोर टोर के घुस जात हे। बलवान है भाई हमन। हमन नहीं होन बलवान, तो कहाँ ला घुसबो? हर हर महादेव। तो संगवारी, आप मन देख सकत हा, पापा जी लाइन में है, बाकी नारियल ला धरा दे पापा जी ला, अभी दर्शन करही, ठीक है। और मैं हम बाहर साइड में आपके दर्शन तो करे जा रहे हैं, धुरिया ला ही दर्शन कर लूँ, पाँव पड़ लूँ। और पापा जी अभी जही दो ठो नारियल पकड़े हैं, देख सकत हा। तो मोर ससुर ला लाने हैं दर्शन करवाए बा, तो थोड़ा वीडियो ला अच्छा से लाइक सब्सक्राइब कर दो भाई, अच्छा से देखत रहो। तो भीड़ देखत हा, काफी ज्यादा मात्रा में भीड़ है। और वो साइड भाई मन आन जान नहीं देते, 20 जी 25 जी एक बार में आते, ओकर बाद ना रास्ता ला फिर से लॉक कर देते। काबर सब ऐसे मन आन नहीं ना, तो काफी ज्यादा भीड़ हो जाए ओकर वजह से। देख सकत हा, फिलहाल भाई मन मोबाइल खींचन नहीं रहे थे, ठीक करत हे, काबर जनता मन आत हे और फोटो खींचे में रही ना, तो दर्शन कहाँ कर पाही? ठीक है, तो मैं थोड़ा दूर से ही करत हूँ, अंदर नहीं जात हूँ, ठीक है। तो देख सकत हा, पापा जी धीरे धीरे अभी जात हे अंदर। चलो, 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 चलो। हो गया? यहाँ पर पूजा कर डारे ना, यहाँ पर देख सकत हा पापा जी अभी माटी पकड़ही, काबर यहाँ से मिट्टी ले ला, सारा दुख दरिद्र तकलीफ सब खत्म हो जाथे, ठीक है। तो पापा जी जी मिट्टी लेथे जाके, तो मोही चला जाए लागी कहूँ लागत है अब। देख सकत हो संगवारी हो, मिट्टी पा गए हो। ये देख सकत हो मिट्टी हो गए कंप्लीट। संगवारी हो, पापा जी दर्शन कर दे, मैं भी कर डारे हूँ, तो अब निकलत हन यहाँ से। चलो बने रहो। चलो निकलो भाई मोतीराम भैया। हाँ, लगे रहो, थोड़ा अच्छा ध्यान दो। अभी अंदर ला दर्शन करके बाहर निकल गए हैं, अब जाबो वंग। तो चलो आगे ब्लॉग में अपन बने रहो। तो संगवारी हो, अभी दर्शन करके आगे आ चुके हैं। यहाँ पापा जी चरण कुंड के पानी पी दूध वाला, तो देख सकत है यहाँ पर कुछ इस प्रकार से। बंद कर दो, मुट्ठी में फिर पीना है। तो देख सकत है संगवारी, पापा जी अभी चरण कुंड के पानी पीस हे। पर प्रसाद की व्यवस्था है, देख सकत हो आप मन कुछ इस प्रकार से। तो संगवारी हो, अभी हमन दर्शन करके अब आगे आ गए हैं। अब देख सकत है यहाँ दो दो लाइन लगे, एक आदमी एती, एक आदमी जाए के, और पापा जी आगे आगे जात है, ठीक है। और यहाँ पर देख सकत है आप मन आए हैं तो बताए भी हूँ, ये जगह सोमवार के काफी ज्यादा भीड़, खाने पीने के पूरा जतका भी मेला में सेटअप रथे ना, त पूरा किशनपुर में पूरा सेटअप हो गए और पूरा दर्शनीय स्थल बन गए, अपन कह सकत है, ठीक है। अब पापा तो रेंगत है धड़ंग धड़ंग, देख सकत। तो संगवारी हो, आगे अउ आ चुके हैं यहाँ। पापा जी ये देखा मीठा सीठा लेथे घर बर। तो संगवारी यहाँ पर मिक्सचर देख सकत है, पापा जी एक वो लेथे घर बर, रोशनी बर। तो देख सकत है यहाँ पर तौलाथे भी। अभी मीठा ले लिहन जो लेना रहिसे, ठीक है। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, थोड़ा आगे आए के बाद यहाँ हमन चावल के भोजन करत हन। ये देख सकत हा, पापा जी बैठे भी ये दे। तो चलो नाश्ता ल करथन। तो संगवारी हो, अभी के राउंड 6:30 बज चुके हैं संगवारी हो, और मैं अभी घर में हूँ और किशनपुर में वीडियो बनाए थन, वहाँ मोर मोबाइल के चार्जिंग रहिसे पूरा लो हो गई संगवारी हो, 20% रहिसे। तब यहाँ और फोन सोन फिर घर के आथे ना, ओकर वजह से अब ब्लॉग नहीं बनाए, वहीं अब का करूँ, ये बीच बीच में आप मन ला बतात आथों मैं ह। तो फिलहाल मैं पहुँच गया हूँ, मोर पापा जी भी पहुँच गए, मोर ससुर, और मोर ससुर ला आज अच्छा से मैं दर्शन करवाए किशनपुर के, ठीक है, अच्छा से अब गिस हे पूजा पाठ करिस, बढ़िया, आप मन तो देखे ही हो। तो चलो अब तो सांझ हो ही गए हे, और अच्छा खासा बहुत सारा ब्लॉग बनाए, बहुत लंबा तो घर के अउ नहीं बनाओ मैं ह, और खाना पीना चुराथे तो हम खाबो बढ़िया से, ठीक है। तो चलो आज के ब्लॉग अगर अच्छा लगिस होही आप मन ला, चैनल ला मोर सब्सक्राइब जरूर कर दो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो, ठीक है। मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।